जमाना खाती वही जा छोड़ी के गौआ मिलो ना शहर में उछाम हो चलो ए संहतिया धली जा रहतिया एल नीमन बाटे अपन गाम हो। दूगो संगी बालो संगी गांव से शहर में कमाई आइल बालो। दुर्भाग्य से यह लॉकडाउन के घेरा में घेरा गईले। प्रधानमंत्री जी के कहल मान के न्यूज चैनल के लोगन के बात सुन के कि लॉकडाउन खुली तब जई हलो तमाम लोग आइल, लेकिन ये लोग जहां रहल तहीं रह गए। स्थिति आ गई कि बगली में जौन पैसा रहे पैसा खत्म, खाए पिए के सगरे सामान खत्म। जब पानी पी के जिए के नौबत आ गई, एक दिन राती खा दोनों संगी बैठ के आपस में सलाह करते रहे, एक दूसरा से बतियावत रहे, कहत रहे कि ये ले नीमन तो हमने के गांव प्रिंस ओझा जी के रचली रचना आई सुनी जाए। तो जमाना खाती वही जा छोड़ी के गौआ मिलल ना शहर में उछाम हो चलो ए संहतिया धली जा रहतिया एल नीमन बाटे अपन गाम हो चलो ए संहतिया धली जा रहतिया एल नीमन बाटे अपन गाम हो। जिंदगी फदरा पड़ल केहू ना सहाई, कोरोना का मारी खोइला बिना जान जाई। रोटी मोहाल बाटे बड़ा बाउर हाल बा, पानी पी के कबले जियब ई जीव के सवाल बा। केहू न सुने समझे उल्टे डेरवा मेला, केहू न सुने समझे उल्टे डेरवा मेला, हदसल परानों के बापा संहतिया धली जा रहतिया एल नीमन बाटे अपन गाम हो चलो ए संहतिया धली जा रहतिया एल नीमन बाटे अपन गाम हो। याद को के माई रोती रोज होई, बाबूजी के मन पर अलग बोझ होई। ये भगवान कसहूं
घरे पहुँचा दो, पर परिवार से तू प्रिंस के मिला दो। अधे पेट खाई भी जा, अब नहीं आई भी जा। अधे पेट खाई भी जा, बाकी अब नहीं आई भी जा। भूलैलो ना शहर के घर बिना हो। चलाए संगतिया भली जा रहतिया, एल नीमन बाटे आपन गाम हो। जवना खाती आईनी जा छोड़ी के गौवा, मिलल शहर में उछाम हो। चलाए संगतिया भली जा रहतिया, एल नीमन बाटे आपन गाम हो। एल नीमन बाटे आपन गाम हो। संगतिया एल नीमन बाटे आपन गाम